जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल में अउ मोर व्लॉग चैनल में। अउ आज शनिवार अउ आज कुछ खास हे, आज नहीं, कल कुछ खास हे, काबर कि कल हमन ह फिर से कुछ प्लानिंग करत हन, तो आप मन ला ओला देखे बर वीडियो में बने रहे पड़ही। तो आप मन वीडियो में बने रहो। अउ अभी आत हे रेशमा दीदी हमर घर, वो ह फर्स्ट टाइम आत हवे, तो वीडियो में बने रहा। रेशमा दीदी आथे अभी, अउ दीदी मन आथे बिलासपुर से, तो का होथे एला देखे बर आप मन वीडियो में बने रहो। बहुत जल्दी पता चलही आप मन ला, बहुत मजा आही। संडे के हमर प्लानिंग हे। आना वो का लेथस वो? अच्छा, ले ले ले। ये तो नया दोस्त हे का? दोस्त नहीं, मैं समझ गई हूँ कौन हे तेला। दोस्त नहीं बेटा, मैं एकदम बिल्कुल समझी हूँ। हमारे घर के, ए सिल्की आ तो। कहाँ हे सिल्की? हे आ, आ अउ पापा आहे, आ। हाँ, पापा के नाम से, ओए, पापा के नाम से निकले हो ना, पापा नहीं हे ना। मोर राहत ले ते ओकर संग खेलत हस कहा? पापा के हो तो दौड़ के आहे। कैसे करती है सिल्की? आँखी भरत। मोर दोस्त हे मोर। Welcome, स्वागत है आपके। तो संगवारी हो, देख सकत हो, मोर welcome करे बर दू झने दे पर्सनल बॉडीगार्ड ला भेजे, भेजे होता। तो संगवारी हो, मैं ब्रश भुला गे रहें, तब ब्रश और शैम्पू, मैं एक हफ्ता हो गे बाल नहीं धोया। कोई ना। तो अभी हमन हा का बोल रहे हम यहाँ, कहाँ जाबो कल संडे, तो आप मन थोड़ा गेस करू। तो हाँ, ये दे बैग भी, बैग। तो आए अब मोर घर एक हफ्ता बर पूरा ना। मोर पेशेंट मन ह मोला खोजत खोजत साक्षी के घर आ जाए। चलो ए, चल अंदर। आन बता। और एकदम बिछड़े हुए संगवारी के घर आए हन। हाँ, आप मन बताहू, जानथो कि नहीं, कौन कौन जानथो ओला, अभी दिखात हन आप मन ला। कैमरा ला इसनेच रखे रहूं। ए दे। जाऊं। हाय। हाय। हेलो, बाप रे। हाय। तो हमन जात हन अब घर अपन अपन। कैसे वो? कैसे लगिस? एकदम बढ़िया लगिस। ते आवे अब घूमे पर। चलो हमन जात हन। बाय। बाय। नहीं दिखत हस लाइट में। हमर कल के तैयारी चलत हे, हमन लगा हो नेल पेंट हाथ पैर सब में। और दीदी की तैयारी रील देख के चलत हे। अभी अउ आत हम सगा मन ह, ओमन पहुँचे नहीं हे। यहाँ हे रे रेलवे आरक्षक केंद्र, यही करा होही, यही करा बैठो ही कहूँगे। कहाँ आरक्षक? वहाँ बैठे हो, वहाँ, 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 वहाँ दे, यहाँ दे। ले हो, हटो, ले। खुश रह, और खुश रह, सब खुश रह। Welcome guys, जल्दी आओ, तोरे वेट रही थी, जल्दी आओ। मम्मी को थोड़ा उधर जाना पड़ रहा है, बेचारी अभी तक अपना खुराक नहीं ली है। तो पहुंच गए। अब बताओ, फुल तैयारी चलत हे अभी। चलो। तो मिलो आज हमारे बालाजी हॉस्पिटल के मरीज से, जो कि सो गई है पूरा ओढ़ आढ़ के, उसको ठंडी लग रहा है। हाय, नहीं कर। चल। खाने नहीं मिले कि मिला थे, मिला। अभी खाने को मिलेगा। मिला थे, मिला। थके रहिथे दिन भर मरीज मन के बेचारे। अच्छा, ये तो संगवारी हो, स्वागत है हमारे ब्लॉग में। अब आज के ब्लॉग में यही खत्म होथे, क्योंकि मैं ह लास्ट में आए हूँ ना, मोर गलती नहीं है, ब्लॉग वाली की गलती है। गलती काकरो नहीं है, ट्रेन के गलती हवे, जो लेट से लेके आइस हे। अउ पूरा तैयारी हो गे, देखो, अउ कहाँ जात हन संडे के प्लानिंग, ओला देखे बर आप मन हा ब्लॉग में बने रहो। संडे पिकनिक के पीछे पूरा बर्तन सर्तन रेडी है। तो कल ये वाला ब्लॉग मैं यहीं पे एंड करत हूँ, तो थोड़ा आप मन सोचो कि हमन कहाँ जा सकते हैं और कितना जन जात हैं, तेला मैं आगे नेक्स्ट ब्लॉग में दिखाहूँ। त अभी आप मन ला bye bye. Bye bye, good night. तो कल वाला ब्लॉग ला देखो जरूर कि हमन जात कहाँ है। बाय।